अच्छा, कलकत्ता बंगाल का बड़ा हमने के भोजपुरी संस्कृति में एगो रोल रहा शुरू से। हाँ हाँ, तो ओकरा बारे में बताइए। कलकत्ता से हमारी शुरुआत है। कलकत्ता देखी आज के करीब 40, 50, 60 वर्ष पहले, 70 वर्ष पहले लोग नौकरी करे के जगह दूसरा जगह ना रहे सिवाय कलकत्ता के। एगो वह शहर रहे जे ओ कलकत्ता में एगो करोड़पति भी आदमी रह सकेला आ एगो मजदूरी करे वाला भी आदमी ओकर उजा रहे के ओकर एतिबा जे रह सकेला। आजो 5 रुपया 10 रुपया में पेट भर खाना रहुआ। गवैया भी खूब होने जास ना भैया। हाँ, गवैया तो जास का गवैया ओजा रहे तबे ना कलकत्ता भाग के कोई नहीं। हाँ, भाग के ई भाषा सुनी, भाग के कोई नहीं मैंने कहला शौक से कि भाग के कोई नहीं 8वीं क्लास में पढ़त नहीं जानी जी, 9th क्लास में 9th क्लास में पढ़त नहीं। आबरा लागल रामायण गावे वाला शुरुआत रामायण गावे से शुरू कोई नहीं। 71 में शुरू कोई नहीं। 72 में हमारे मैंने 1 साल आवत बियाह हो गई। अच्छा, 16 वर्ष की उम्र हो गई। दादी मुझ कुछ ना आप अतना जुनून चढ़ गल रामायण गावे के एकदम में पूरा हमने के कि अब सुने लग लीजिए कलकत्ता में मैं कौनिहार बड़का बड़का बुझे बड़े बचन मिश्र कलकत्ते बलिया जिला कर ले सबसे अति व्यास रहे बलिया जिले टॉप के बचन मिश्र। हाँ, वीरेंद्र सिंह छपरा जिला के, छत्रपति पाणे बलिया जिले के, दीनानाथ पाणे बलिया जिले के, तनु बेचू मियाँ छपरा के मियाँ होके और रामायण गावे। मियाँ होके रामायण गावे वो बेचू मियाँ। हाँ, बहुत बढ़िया बात। जगदीश सिंह माने अतना गोनिहार रहे लो तो भाग गइला तो फिर कहां पहुंच हम माइले कौन ये भाई जाई भी कलकत्ता तो कहले जे पढ़ता रहे तो कलकत्ता का कर जेबे घूमे खातिर है भाई घूमे खातिर जेबे तो तोर पढ़बे ना लिखबे ना हम नहीं मैं आज अब 2-4 दिन में हम तो सेट कर लेनी अकादमी से जे कलकत्ता में बड़े बड़े ब्यास वाले तब करी काहे ना ओइ जे चल चनी बड़े बड़े ब्यास बड़े ओइ जे। तब अब हम माई हमरा के 70 रुपया दिहलस ओकरी 72 में 70 रुपया दिहलस। हम अपने गांव के एगो आदमी के साथ कलकत्ता पहुँचनी ओइजा। पहुँचला के बाद में हिंद मोटर में हमारा गांव के लोग रहते रहे। तो 2-3 दिन रहला के बाद में हम कहनी कि विशेष जी चली जा हमारे गांव के जहाँ रहेला लोग कॉलोनी में। तो गोनी तो ओइजा रामायण होता एगो मंदिर पर कॉलोनिया में परशुराम ब्यास एगो रहे छपरा जिले के। तो गोनी तक एकदम पूरा मंदिर पे भीड़ भइल बा एकदम रामायण जक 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 बाजे तक हो रहल बा। तब हम वो बुझे कोई नहीं अब कहाँ जाई एकदम जहीं के हम अपने सुरता में खड़ा हो गई नहीं सुरत नहीं अपन। तल एगो आदमी में हमरा के पहचान गयो कहीं कभी तो साले भर गावत होत रहे हमरा 71 शुरू कर लेनी। टाइम कीपर एगो रहे जे हिंदुस्तान मोटर्स में तो वह हमारा पहचान गए रामायण जब बंद भइल तब दौड़ो लाइट कहले जा रे भरे जी तू कहाँ से आ गए। हम जे अइनी 2-3 दिन पहले गाँव से ए सुनल है लड़का गावे लागो एहू लड़का के होई एहू लड़का के होई जरूर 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 गोइनी एगो हमरा मार वो गौनी तो अब ओजा ओ हिंदुस्तान मोटर कॉलोनी में वो कारखाना में 17,000 वर्कर्स रहे जान वर्कर खाली 17,000 जी। वो 2-3 किलोमीटर फैक्ट्री रहे। अम्बेडकर कार रोज 2 से निकल जाए फिनिश। अच्छा, हिंद मोटर्स। हाँ, हिंद मोटर में जी 2 से कार निकल जाए फिनिश होके। रात में चर्चा होके लागल वो जो 3 गो मंडली रहे एगो आरा जिला के एगो बलिया जिला के एगो छपरा जिला के। अच्छा, ऐसे 3 गो मंडली रहे 3 जिला के गोल रहे अलग अलग गोल अलग अलग व्यास। तो आरे जिला के गोल में जन बड़ुए बलिया जिला के तो गोल में ब्यास रहे। छपरो जिला में रहे आरा जिला के ब्यास रहे बलिया जिला के सरमदा सिंह। अच्छा, सरमदा सिंह हुए। हाँ, तो उनका अब रिटायरमेंट हो रहे अब वो गोल सही रहे।
तो जब 11 गौनी रात में हम रामायण गौनी हो जा तब चर्चा के विषय हो गल कॉलोनी में जब लड़का आइल बा गावता बेदलस तब बारह लोग बेदलस से भाई तब लड़का आइल बा तब हमनी के रख लीजा अब नौकरी ओकरी के पूछत रहे जी जी तो तुरंत टिक के हमरा के ट्राई लियल लो रामायण के प्रोग्राम पर गोल के रख दियल लो ओमे गौनी गौला के बाद में पास हो गई नहीं बेहतर हो अब नौकरी लगा दिलो ले जाके तुरंत अब जहाँ 50 गो आदमी 100 गो आदमी गोल के जाओ जीएम की है उनको फटत रहे जा रे दादा का कोदी हंसो यानी कि जल्दी को ब्याज दे के बोल करो बंद करो काम रख दियो 500 रुपया महीना मिले लगल ई बड़ा रोचक बा गावे लगनी कौनो गेट से ढूकी कौनो गेट से निकली कबो ढूकी कबो निकली पूछने वाला क्यों नहीं ना कुछ ना डेरा सजाई तो मंडली के ब्याज आ ओइजे ला रामायण गावे जौन बा नंबर शुरुआत भइल अच्छा ई जिला वाइज कैसे रहे मतलब हम नहीं समझते मतलब हर जिला के अलग बलिया जिला के होला नु जे हम बानी हमार जिला आगे बगाई हमार जिला भाई हमारे जिला के ब्याज हमार ब्याज अच्छा गावेला आ उ मंडली बनावल बड़े मंडली बन एगो छपरा जिला के मंडली बन गयो रहे जी, जी। आरे जिला के मंडली बन गयो रहे अलग अलग एक ती रहे एथी हुमा वो पूरा ये तनु उनमें प्रतियोगिता अपन में हां जी वहाँ नौकरी होके लागल भैया के वही ओजा नौकरी हम करे लगनी